जय जोहार संगवारी। तो आज जो मैं कॉमेडी लॉन्ग वीडियो लेके आए हूँ, वो भी है एमएस कॉमेडी शो चैनल से, जो कि फेंकू और पूनम के ही वीडियो है। तो चलो वीडियो शुरू करथन। वैसे वीडियो के ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, चैनल के नाम भी डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, तुमन चेक कर सकते हो। तो चलो वीडियो शुरू करथन। वैसे तो मैं वीडियो देखे नहीं, वीडियो के टाइटल है दुबई में धमाल। अब दुबई में धमाल से ही पता चलत है या तो सच्ची में दुबई में धमाल है। तो चलो वीडियो शुरू करे से पहले आप सब जन से यही निवेदन है, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन ला प्रेस करो और वीडियो पसंद आई तो लास्ट में जात जात एक लाइक जरूर दे देना। वीडियो शुरू करथन। तो चलो शुरू करथन वीडियो, देखथन का है दुबई के फंडा। काम आखिर जी, वो इंसान के तो पता च नहीं। चलो, ओकरो कपड़ा बाचे का अभी काचे बर। एला मांज देथन पहले। करिया करिया मांज मांज के दिमाग खराब हो गया। गैस भरवा दे जी, गैस भरवा दे जी, के कहात कहात। पूनम। आगे संगवारी हो, अब देखा रहिबे ना, का कही, भात निकाल पूनम, ऐसे कही। का है? भात निकाल रे। का साग के घलक पूछी, को थोकन बस अउ का। अउ का साग बनाए हव चऊ? कुकरी साग हरे जी, काली कन के बाचे हवय, खाबे? सही। सही करत हस, काली कन के खा डरेस, रात कन के सबो ला हदरहा नहीं तो हूँ, मैं सही करत हस। अरे, मतलब बाचे छोड़े कहात रहे। हदरहा। आलू बारी रांधे हवय। चल देबे, चल त। चल देबे, चल तो करत हस, कहाँ रहे अतेक बेर ले? ओ मेर बैठे रहे ठेला। का करत रहे मेर बैठ के? ठेला मेर बैठे रहे संगवारी मेर। संगवारी मेर, हाँ, दोस्त यार मन तो तोर जरूरी है रे। ए, संगवारी मन के नाम मत ले। कैसे करबे बता तो, ए करत हवस मार। संगवारी मन कतना काम आथे, समझ गे, ततना तय काम नहीं आ, चल भात दे दे। काम आथे? ये बात तो है। अरे, ओमन राजश्री खिलाथे, गुटखा खिलाथे, अउ बताओ, बहुत कुछ करथे। बहुत कुछ करथे। हाँ, चल। ये बात तो है, एक चीज तो है, लड़का मन हा लड़का मन के साथ देथे। हाँ सर, बिल्कुल। दोस्ती करथे तो बढ़िया निभाथे, पर लड़की मन के साथ ये फंडा सही नहीं बैठे। बहुत कम ही हुई, रेयरली, जो दोस्ती अच्छे से निभाथे। नहीं तो लड़की मन मतलबी होथे। रात कन के अपने सहेली के चोरी चोरी खा ली, पी ली। लड़का मन ऐसे नहीं करे। बने करथन, मंगैया हरा तैसे भी। ताय हबे मंगैया, समझ गेस? दे देन तोला, अपन बर मांगे रहे हंव मैं हा। तभे तो बोले हम मंगैया हरा ठीक है। पड़ोसी ओखर कर मोर सहेली हरे हो, तेखरे बर दिस हे, समझ गेस, मंगैया हरे। छत्तीसगढ़ में पड़ोसी घर के साग खाए के बहुत अच्छा रिवाज है। कुछ नहीं बोले। सही में छत्तीसगढ़ में एक कटोरी ओकर घर ले जाए, ओकर घर साग अपन घर लाओ, ये रिवाज एकदम बढ़िया है। ले ले, ये ले मंगैया का हाथ। खा ले, बोजर्रा। खाए बस के ता सौका के हरस। तो कैसे खाए बर के नहीं, तो तैं का करे बर हस? तैं का करे? घर के सब बुता ला करथंव, तोर बर खाना बनाथंव, समझ गेस? अउ तैं जाके ठेला में बैठे रहिथस। भारी। हाथ धोवत हे, हाथ धो के का जरूरत, खा ले ना गीत तो। रात दिन टिरी टिरी का करत रहिथस, चैन से खावन भी नहीं देवत। चैन से खावन नहीं देवत, कौन सी बार मैं तोर भात ला छीनत हंव, खात तो हवस। भात ला छीनत हंव करत, जना मना। ताना मारे बर। खात तो हस ता, कौन सी मार? कहात हंव त छोड़ के रेंग देवत हवस। तो कमा के लाथे वो भी तो। वो छोटे सारी रहिस हे, कई मस्त दिखथे, वो एक नंबर हवय। उतना भी नहीं है, मस्त प्यार से बात करथे, जीजू, जीजू कहिके। हाँ, जीजू, जीजू कहिके। महू नवा नवा आए रहूं तो महू तो भारी अच्छा अच्छा कहात रहे। मोर बहिनी लड़ ते हट तो जाओ वहाँ से। एकदम घटिया है। एकदम घटिया है। नाटक करत हे, चुपचाप रे, कचकची नहीं तो। कचकचा नहीं तो तैं समझ गे। डरंगी। तैं ना, बटुआ। हाल रे। कचर कचर करत हवस, खान दे, छोड़ के रेंग देवत हंव तैसे। अब बताओ, अइसने डौकी पाँव परंव मैं, भात के तको वाले खाव ते, हाँ? अलधर। अब मैं खाऊं नहीं, अब मैं जावत हंव अपन संगवारी मन तीरन। जाना ता, हम तो खाबो। कचकच ही तो है पूनम। मैं जानते रहे हम। हाँ, खा ले बोजर्री, नहीं तो देखबे ना, कल जुआर तोर से बदला लूहूं, देखबे, हाँ। अरे जा, दे ले, जा, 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 जा तो बिल्कुल। कानूनी दे। देख ले, कैसे नौरा दे, बाप रे। अरे घर ले तो आत हंव यार, जाना। बोझ ले। मोर बाई ला एकदम चिड़चिड़ी ने, का बताऊं, अउ साले चिल्लात रहिथे दिन भर, अउ अलग से अभी भात खात रहे हंव, ओ मेर कचर कचर, तो मैं छोड़ के आ गे हंव, तो उतना मनातिस नहीं भाई, यार, खा ले के। ताहू कहाँ लगे, मस्त दबा के रखते से ना। अरे, तुहरे मन के बढ़िया। कचर्री। खुद डर रहा था छोले। बहका तो उल्लू बना छोला। चढ़ात हे। अबे चढ़ावा नहीं देता, चढ़ावा नहीं देता बे। अरे, अउ ना, वहाँ शुरू शुरू आए रहिस ना, हाँ। तो मस्त बात देख ले कैसे उल्लू बनात हे ओला। धीरे धीरे पूरा बदल गे यार। तभो थोड़ा दबा के रखतेस ओला। नहीं बताए वो। दबा के रखे नहीं बे, लेकिन ना तुंहर मस्त हे बे, फोकट शादी करे मजा आही। रिकॉर्डिंग दिखा, रिकॉर्डिंग। भाई, वहाँ का ऐसे का? अब लेकिन एती पूरा सजा हो गे रे। हाँ, तो खुद डर्राथस तइसे लगथे मोला। जीजा भी महाने। डर्राए वाले सवाले नहीं हो, खुद वइसने खतरनाक हवे एकदम। अब पता ही। मस्त हे, जेन कहिथों तेन करथे। हाँ। हाँ, मस्त गोड़ हाथ ला भी चपकथे ना रे। त आघू आघू काम ला करत रहिथे पगला, इतना दबा के रखे हंव ना रे। त तोर बाई ल तको एकर घर भेज देबे ना रे। हाँ। साले, घर भेज देबे। कइसे कहिथस तैं बे? साले चापलूस नहीं तो, एकर संग में रही रही के हाव हाव कहिके चालू। हाँ, भेज नहीं भेजों। सारी हवय धुन नहीं? अरे यार, सारी तो घरवाली से एक नंबर हवय भैया। हाँ, त सुन। देख ले बेचारी काम तो करथे। अबे। हाँ, सुधारना हे बात। हाँ, मैं जात हूँ त। हाँ, आत हन त हम। हाँ। ए सारी। काय जीजा? वही सुधार दे। सुन ना, तोर से एक ठा काम रहिस हवय। का काम हे? हाँ। अरे बहुत बता, बहन ले बहन से दुश्मन बनवा दे। तो उठी का करे बर जाहूँ? अउ सुधारे बर बहन भी आ गे। देख ले। तो देखते तो हाँ। मोला का देखत, सेप्टिक ला देख। अरे पहली नहीं बतातेस त। चल उठी। चल ना त। कती? एती। मौका पे चौका मारत हे। का बात हे तेला? का है ना? हाँ, साली आधी घरवाली नहीं, पूरी घरवाली बना के ले जाथे, देख। संग बात करत रहे। अच्छा आइडिया दिस दोस्त मन। मोर मोबाइल में रिकॉर्डिंग हवय। अउ सुन ना जीजा। ये वीडियो मैं शायद पहले अपलोड कर चुके हूँ एक बार। अरे वीडियो देखो तो समझ में आथे, बहुत पहले अपलोड करे हूँ। ओकर बाद बहुत दिन तक छोड़ दे रहे हूँ। अब ये वीडियो देखो तो मोला याद आथे एकर स्टोरी। पूरी तरह से तो नहीं याद आथे। मैं देखे हूँ ना, तुमन देखो समझ में आही। स्टोरी अच्छी है। अरे, ये देख। में 2 मिलियन, रिकॉर्डिंग हवय मोर। 2.6 मिलियन हे शायद व्यूज। कोनो ल मत बताबे आय। अरे, कोनो ल बात नहीं। वो शादी समय आय रहिस ना तोर साथ में बुधारू। हाँ। ओकरे संग बात करत हंव। अरे, ओ साले तीरन काबर बात करत हस? मैं हवं का? छोड़ ना जीजा ओला। हाँ, त मोर मेर बात नहीं करते। देख, बतात हंव, एक शर्त हवय, ओमा ना काम करबे ना मोर साथ। का शर्त हे? हाँ, पहले सुन। तोर दीदी हवय ना, तोर दीदी। हाँ। तेन बहुत ना चिड़चिड़हीन हवय। अउ बहुत ना आवत हे तोर बहिन शादी करके लेके। समझबे त? हाँ। अउ ह ना बहुत रोबे ते करत रहिथे। त ओला सुधारना हे हमन। इधर ही, हाँ। कैसे सुधारना हे ओला? कैसनो सुधारना हे, लेकिन सुधारना हे, कैसे सुधारना हे, तेला बतात हंव, तैं ना मोर बीवी बन के जाबे, एक हफ्ता बाद। घर दुई प्रवेश कराथे तोर। कि हम दोनों के शादी करना। ठीक। हाँ, वो नया बाई के गृह प्रवेश कराए। अरे फेंकू। अउ तेहा बाई के रोल करत हस। मुंह खोलते बेचारी पूनम के होश उड़ जाही। बाई के त एला पकड़। ये कौन हे? बाई असन। हाँ, अउ खंधा में रख। ये दे रे। हाँ। नाना तो। परम प्यारी। ये दे। मोर सारी वो, परम प्यारी वो। कहाँ गे एकरो अता पता नहीं, ओत्ते बेर के निकले हे। हे भगवान, दिमाग खराब हो गे। ओकर ऊपर चिल्ला देहूं त ओ ह चल दे, अभी ले नहीं आत हे। भारी एकनी चिल्ला देहूं त का हो गे? सबके बाई मन चिल्ला देथे, घर ले आदमी दिन भर बाहर रही त चिल्लाबेच करही। हमू चिल्ला देन एकर मतलब देख लेगी। भारी भात ला महूं खाए बर कहि दे रहितेंव त का होतिस, महूं बोजर्री कस खा डरेंव। भगवान जाने कुछु खाए होही कि नहीं। पहले घूंघट तो उठा, तब तो समझ में आही कोन हे। सांझ घलक होते जात हे। घूंघट उठाते ही होश उड़ जाही। पक्का देख। दोस्त यार मन कर लफंटर लफंटर मन करे बर आही ना तो। काय दीदी, मैं था। नहीं सुना कर, उनकरे मन के चक्कर में बिगड़त जावत हे। याद दे। जीजा तो हूँ। एकदम गिरा देथा। ले, सॉरी, सॉरी रे, खड़ा। सॉरी हे। सॉरी, सॉरी गा। लागिस? देख रे। नहीं लागिस। हाँ, अब मुंह ला ढाक। मुंह ला ढाक। चल। अउ ढाक ना। चल। का? एहर कोन ए? एहा मोर बाई। जा बता दे। त नवा नानत हंव अभी बना के, टिरी टिरी करथा, त ओकर सेती ना मैं नवा बना के नानत हंव। होशियारी झन मार, समझ गे? काबर नहीं मारूं? तैं काबर टिरी, देख, अरे बेबी। ओकरे सेती नाने हंव खास। असु पाँव पर, पाँव पर, पाँव पर। होशियारी मत मार, उठो। हाँ, कोन हरस तेन? कोन? मैं हरा। ये दे रे। ये भी हरे। ये भी हरे। ये दे फेंकू का हाथ। सब नोहा त सब काम ला करही ना, रांध उन के सब दी, अब मैं बस अरे बेबी। बस। त अब्बड़ करथस ना टरा टरा, ओकर सेती नाने हंव। मैं अइसने कर रहे हूँ जी, गऊ तैं ओती। देख ले, बेचारी के हवा ही उड़ गे। हाँ, गऊ नहीं जाना, अब बस, हाँ, हम दोनों मस्त। अच्छा, यही लड़का है। कोन हे टूरी हा? काय वो दीदी, मैं ही ता। राम प्यारी धर के आने हे। हाँ। ओ, अइसने नहीं कहिथे, मोर बहिनी लेके आऊँ जा अपन दोस्त के घर देख। हाँ, तो एकदम तो नहीं, शादी करके हम बचपन से प्यार करत रहे। बचपन के नहीं जी, शादी। हाँ, शादी समय के। तो शरम लागथे टूरी। का हो गे दीदी, दोनों झन एक साथ रहिबो। तो एक साथ रहिबो के नाने हवा। सौतन बन के रहिबे मोर, समझ गे, सौतन बन के एक साथ रहिबो। अब जब पूनम अपन घर में बताही तब तुमन ला समझ में आही। नाने हवा। तोला तो शरम आना चाहिए टूरी, तोरे बहिनी हरों, मोरे घर ला उजाड़त हस। तो उजाड़े बर नहीं। वो काबर नहीं बताही। अब्बड़ चिल्ला, बिगाड़े बर नहीं। बेचारी औरत अपन इज्जत ला ढके के लिए ही लगा के बता, हाँ, देख। आदमी के आप सब बहुत सारा हरकत ला छुपा देथे। लेके जा। लेकिन मायके में बताना चाहिए। नहीं, बेबी, तू अंदर जा। कोई अंदर नहीं जाए, तो बेबी से भी कहीं मत, समझ गए? आज तक तो मोला वैसे तो अधिकतर मन खुदे नहीं पट लेथे। छोड़ के आ सीधा। अइसन आदमी मन ला सीधा करे बर औरत मन ला भी आथे। जतना ए घर में तोर हक हे, ततना मोर हक हे भाई। अरे मैं फेंकू के साथ रहूं। हाँ, देख, बता तो सुन। पहले मिठात रहिसे। कमरा अंदर रही, ठीक है, ते कोठा में रही, कैसे बेबी? हाँ जी। राम प्यारी नहीं है, गुपचुप नहीं मिठाथे। सुन, एकर बर ना, का कहिथे ना, खटिया लान के दे देबे, ठीक? आगे। अइसे एक दरी बढ़िया पानी भरय, महामाया। आवय। एक नंबर लगथे मोला, तभो आबे नहीं करे, ओह कहाँ गे हे? ए राम प्यारी, कहाँ चल दे तहूँ ह? ये दे। तोला देखे बर तरसत हँव मैं। ए जीजा, कहाँ फंसा दे ते मोला आके यहाँ। फंसाए नहीं हँव गा, तोरे दीदी ह टरा टरा करत रहिस बहुत ज्यादा ना, त सुधारे बर करे हँव। अब घर म जाही त फेर ओइसने करही का? तब दिन से बाबू मन जानही त का समझही, दीदी भी बताही फोन लगा के त। ओकर टेंशन मत ले, वो नहीं गुपचुप खाए नहीं आए हे। सुधर जी, जान ले, एक हफ्ता बहुत होथे। गुपचुप खाबे ते चाट, गुपचुप खाबे ते चाट, इडली डोसा खाबे के दबेली। हाँ, तो बस टाइम पास करे ला आथे। जल्दी दे न गा। हाँ, हाँ। ये दे रे। खा के बता भैया, कैसे लगत गा? ले खा, त समझ में आही तोला। नाक कान ले धुआं फेंके। राम प्यारी के चक्कर में देख ले, मिर्चा में झोंकवा डालिस। गुपचुप में मिर्चे भर दे। मिठा तोर गुपचुप हा। ले खा, तोर राम प्यारी है च नहीं ते। मिठाथे किथे। फेर वो गांव के टूरा आथे। जा तोर दोस्त घर। परहा बढ़िया मिठाथे किथे। आज सारे ला आन दे, फेर बताहाँ मैं। अब समझ में आइस मिर्ची। अरे तैं, तोरेच बारे में गोठिया। अभी राम प्यारी सामने रहतिस तो मिर्ची भूल जातिस, तो मिर्ची नहीं लगतिस। तोर गुपचुप एक नंबर पगला। 10 के गुपचुप बनाथे। बढ़िया। अरे मोर गुपचुप अच्छा है किथे, बाकी एडवर्टाइजमेंट। आज एला साले ला बताहाँ मैं। साले कहाँ गए राम प्यारी, दिखत नहीं है। ये वीडियो बहुत अच्छा है। मैं भूल चुके रहे हूँ, लेकिन ये वीडियो मैं पहले भी अपलोड करे हूँ अपन चैनल पे। आज का हो गया, दिखबे नहीं करत। तब मैं स्टार्टिंग में करे रहे हूँ। स्टार्टिंग में मैं महेंद्र स्टूडियो के बहुत सारे वीडियो डाउनलोड करत रहे हूँ, अपलोड करत हूँ, सॉरी। महेंद्र स्टूडियो HD video नाम है सब चैनल के। और कुछ थोड़ी डालना है। डाल दे, डाल दे। मिर्चा डाला हो थोड़ा। अरे डाल दे, जेन डालना ते डाल दे यार। कुछ तो बात है, रोज साले हे आथे मोर दुकान मा, मोर समझे नहीं आए। साले ला गदगद ले डालन देख मिर्चा ल, त समझ में आही। अउ डाला। अरे डाल दे, नहीं आते यार। बन गे का? हाँ, ये तो बन गे। तो। ये देख, कबूल दिस। एक ठो कस्टमर भी फिर भगा दी, पागल। पानी दे, पानी, पानी। अरे पानी तो भुला गे निपोर। अरे साला पानी नहीं रखा, गुपचुप चला के पानी नहीं रखा। ले न भाई भुला गे। ओहो, पानी भुला गे। तहीं त मिर्चा डाले कहे रहे यार। मैं मिर्चा डाले नहीं कहे रहे मैं। का चीज कहते हैं? एक ठो तो कस्टमर रहिस, वो भगा दी। मिर्चा डाला था, वो डाला कहे तो हाँ, डाल दे कहे। बनाना आथे गुपचुप, गुपचुप। साले रोज के रोज खात रहे, अभी यही करत हस। ओ, मैं इसने खात रहे, मैं तो अपन राम प्यारी देखे। धीरे धीरे बोलो, तोर हक ला छीटत हे। दिन बनाथा चेकोट हे। कपड़ा धोवत खात रहे साले ला, कुछ तो झोल हे। कांच डरिस। अबे सुन, राम प्यारी कहत हस ना? हाँ। वो अपन जीजा गांव चल दे हे। अरे, वो तो मोरे गांव के, वो तो हाँ, देख, कपड़ा धोए के लड़ाई होती। देखा तो कैसे नहीं दिखत की के। अबे, कौन है तो दुकान में? रंग ढंग बनाथस? रंग ढंग। हाँ, ले। आओ का बे? हमारे। रुक दो। चल, कपड़ा लगा, अरे, देख तो सही, बांग बांग भरे भी है वहाँ। चल, दिखा। दिखत नहीं हे, कपड़ा धोवत हंव तेहा। तैं काबर धोवत हस? मोर हरे, चल हट। काबर नहीं धोहूं? मोर फेंकू कपड़ा में। देख राम प्यारी, मैं बता देथंव पहिली ले, मोर दिमाग बहुत खराब हे, हट। हाँ, चला। हट, मोला काचे न दे, हट। देखो दीदी, तहूँ आए घर में, महूँ आए घर में, हैं? ते मोर से पहिली का हे? तोर से पहिली का हंव? जानत हस ना, तोर से पहिली का हंव? अउ का हंव करत हस? अपन बहिनी के घर ला उजाड़े बर आके होशियारी मारत हस मेरा। चल जा मेरा ले, मोला काचन दे, मोर काम ला करन दे। ले, तो तोरे काचे के मन हे ना, त तहीं काच, मैं ही जात हंव। जा। दे पानी ला तो। ये कोन हे? ये तो घर वाली छे। ए जी पानी। हाँ। तोला कोन लाने ल किहिस हवय? तोला कोन लाने ल किहिस के का कहत हस? धर पी, तो मैं देत रहूं, धर पी। हाँ, भाई गे, एला पियत हंव मैं। त काबर का? जल्दबाजी में बोल दी, जब तक नहीं सुधरबे। मोला नहीं लाने हस, मैं अपने खुद रेंग के आए। लाने हंव, लेकिन मटमटही जाही, तेज पीछे रही। काय आन हवय? ते दिन ले चिल्ला चिल्ला देवत रहे। अब वो आगे कइसे एकदम खर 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 देवत हवय। धर पी कहेन। नहीं, मैं अपन घरवाली लानिस तेल ला पीहूं एला, नवा वाले। पी ले, टोटा के आवत। पीहूं चे, जब तक नहीं सुधरबे तब तक। काय के? पीहूं चे। अभी शायद लास्ट पी ले ना ता। एक्शन और बचिस पूनम के तरफ। बाजार हरे, मोला तो इच्छा बाजार ले। घूमे ल जाए के तैयारी। जल्दी तैयार होके रही हूँ। अब फाइनली होही लड़ाई झगड़ा। हाँ जी। तैयार होके रही हूँ, तैयार होके रही हूँ। फिर का करंव, रोज रोज के दीदी ला ये तो पूनम हे गा। परेशान करंव, जीजा चक्कर में मिला। फिर तोर मोर मया फीलिंग मारे, मया दे दे उधारी। चल, अब मैं हो गई तैयार, अब मैं जाहूँ। देख ले। ए जी, चला जल्दी आ जाबो। चला न जल्दी कुन। अरे कतका टाइम आहे, हाँ। ये कइसे एकदम 5 रुपया वाले पाउडर के खुशबू आथे, पूनम लगात रहिस तेन ह। अरे, तोला कोन बुलाइस हे बा? आई तो मोला नहीं बुलाइस त कोन ला बुलाय हवय? मैं तोला नहीं बुलाय हवं, बुलाय हवं राम प्यारी ला। नहीं लेगंव, देख मैं समझ गे। ए दे जी तोर घड़ी। हाँ, देख, सीख तो छोटे बहिनी से, कतना याद रखथे। मैं एक कन भुला जावं, कन म चिल्लावत रहे हवय, तो एला देख, बिना बोले लानत हवय। तो चल जी तैं, अउ तैं का देखत हस, जा, खाना वाना बनाबे हमर रात ले। चलो, झोला पकड़े हस? नहीं पकड़े हंव। ए, झोला ला तो। आन खाए पिए नहीं हे, तइसे एकदम धीरे धीरे आथे, पकड़। दीदी, तोर बर कुछ लाना थोड़ी नहीं। हाँ, बता दे रही, फेर जानत हस खबड़ी हे बहुत ओह। नहीं लगे जी, राम प्यारी ले लेके जात हस ना, मोरेच बहिनी हे, मोर बांटा के ला, ओला खवा दे। हाँ, ओला खवाबेच करहूँ। गोठियात रहो जइसने गोठियाना हे। अपन बर कहा मैं तो सोचों लड़ाई करही, लेकिन लड़ाई नहीं करिस, बेचारी हताश हो गया अपन आदमी के ऊपर, बहन के ऊपर देख के। एला का मालूम कि बहन भी बहुत पछतात हे, यहाँ तक कि फेंकू खुद पछतात हे। बर्बाद होही। तो किटकिट के चक्कर में करिस इसने। बहिनी भी अइसने बात करत हे, मोर पति भी अइसने बात करत हे। ये नहीं सोचत हे कि ओखर ओला कइसे लगत होही, का लगत होही। जाओ, सब करो अपन मन के, कुछ नहीं कहा, अब तो बातें नहीं करो। चाहे वो चलो, खत्म करो, एक हफ्ता हो गया। कपड़ा उलची लो। ए तो जीजा, मोला अच्छा नहीं लगत, दीदी बहुत उदास हे, दिन भर रोवत रहिथे। का सोचे मन के बारे में जानही त। अरे कुछ नहीं सोचा, चा अभी बन गे खाना? हाँ, बन गे, जाओ खा लो। अउ तोर बर जलेबी लाने हवन, खा लेबे ओला, ठीक हे? ए दीदी, भात। तहूँ तो नहीं खाए, चल खा। नहीं खाओं बहिनी, मैं ले जा। कुछ का नहीं होगे, होए। काबर रोवत हस? कुछ नहीं होए मोला। जीजा। हाँ। एती आ। ए, फिर अवतार में ही रुक गया। का होगे? अब मैं सब चीज नहीं कर सकूँ, दीदी ल बता दे, रोवत हे बहुत। देख, बताता हूँ, हमन ना ये सब कुछ ला ना ऐसे ही नाटक करत रहेन ताकि तैं सुधर जाए बोल के। कुछ शादी वादी नहीं करे हन, वो सिर्फ ना एक हफ्ता बर बर आए हवय। बाबू भी जानत हे कि एक हफ्ता बर बर आए हवय, शादी वादी हमन नहीं करे हन। और रही बात ना शादी वाले बात, जतना तोला मया करथा ना, उतना कोई नहीं कर सका। वो सिर्फ ना फेंकू हे ना, सिर्फ तोर हरे और ककरो नहीं हो सके। जान डरे। ले झाड़ू, झाड़ू। ताकि तैं सुधर जात बोल के। और कुछ नहीं। एक हफ्ता बस। आज की जो स्टोरी रहिस हे, ऐसे बीत गई। तो चलो, अगर तुमन ला पसंद आए होही, तो लाइक जरूर कर देना वीडियो ला। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार।